बहुत सुंदर महफिल अब कहे के नहीं कहे ना जवाब नहीं तनी मेनवा के तनिक से कम करो। हेलो रह दो का कर पिंटू भैया गाना बजाना गावले एगो काला ना हो ना हो लोग के भागावले एगो कले है। हाँ ये है हाँ भैया गाना बजाना गावले एगो कला थोड़े है बे जगह खाली करा दिहल लोग के भागा दिहल इहो एगो कला हो। हाँ ये है आई कला हर एक ब्यास में ना होला ना बिरले बिरले जे बिरले बिरले होई केहू केहू ओकरे में होई बड़ा ए बड़ा शास्त्र से गौ नहीं चलती है जी तो नियम हो जो शास्त्र से चलती है तो शास्त्र से चले के चाहिए चाहे चाहे नारवा सब सुनने हाँ कि कदो एगो दुर्योधन के बहिन रहे ओकर नाम रहे दुशाला हाँ तो दुशाला जानता नहीं के कर बेटी रहे के कर अनहरे के बेटी रहे धृतराष्ट्र के अनहरे के बेटी रहे ओकर नाम रहे दुशाला ई है ई है एगो औरी अनहर रहे अरवा सब शिव पुराण में कथा पढ़ले हो खब ओकर नाम रहे अंधकासुर अंधकासुर रहे ओकर नाम रहे अंधकासुर जान ली सब है सब कैसन व्यास बोलोले बनी जानी सब है अंधकासुर रहे तपस्या कैलस तो दुनिया के माई के है पार्वती माई पार्वती माई अब भोले बाबा का जब तपस्या कैलस तब भोले बाबा कहले जे बर मांग बेटा मांग बेटा मांग बोल का चाहता रहे ते हमर बेटा हवे बोल बोल बेटा तब कहलस कि हमरा करोरा वरदान दे देखलस कि पार्वती जी सुंदर बाड़ी तो दुनिया के माई न है कहलस कि हमरा के माईए से बियाह करवा दे ओकर नाम रहे अंधकासुर अपना माईए से बियाह करे पतिया भोले बाबा कहले जा रे तो ते हमरा के चिन्हत रे जौन पैदा करेला नु उम्माहू के हाल जानेला अभी तोरा जानकारी नहीं है भोले बाबा के अंधकासुर से युद्ध भइल अंतिम में युद्ध भइल दांत चियार के चल गेलो ये बहुत कुल शास्त्र बड़ी सो हमें बड़ा शास्त्र के थाहे लगा दे रावा सब देखत रही कैसन अभ्यास के बोलौले बने हनुमान जन्म तो भैया हम ढेरे माने ढेरे सुन ले बने इतना बढ़िया प्रसंग हम ना सुन ले रहे हैं शास्त्र में लिखल बा लेकिन उतना बढ़िया से तुलसियों बाबा ना लिखले हुए हैं वाल्मीकियों जी ना लिखले हुए हैं रावण के माई बिलार बन के गोई तो जा खीरावा चटल तब विभीषण जी के जन्म भई आ चिल्होरिया के गर्भ रह गई तो जटाऊ भइले आ संपाति भइले का तो वही खीरिया के का तो राम जी के भाई रहे के जटायु आ संपाति जौन घरी सीता जी के हरण भइल तो भगवान राम जी भेंट के लेके करा से रावण जब पंख काट दिल रहे जटाऊ के जाके कहलस कि रौरा हमार जाके भगवान राम कहले कि रौरा हमार पिता बानी हमरा जाके पिता राजा दशरथ जी से ही बात मत कहो हम रौरा के पिता के दर्जा दे के कहतनी कि जाई असल खानदान के हो तो रावण खुद अपना खानदान सहित जाई आ जाके अपना वीरताई के परिचय दी तो वैसा तो राम जी जटाऊ के अपन पिता कहले बड़े ई बात रामचरितमानस में लिखल बा कहीं लिखल होई कि राम जी के भाई जटायु रहल है हम केहू के काटत नहीं कि हरि अनंत हरि कथा अनंता ई हे चिल्होरिया अयोध्या से उड़त उड़त गोई अंजना के फाड़ में गिरौलस फिर उहे चिल्होरिया उड़त उड़त जनतनी कहा चल गई सहतवार और एगो गांव बा तले ओकर माई खा गई खिरिया तन के समाचार है तो वो जान जाएंगे राम जी के भाइये हो ओकर माई के लड़का भइल तो राम जी के भाइये हो बड़ा शास्त्र से चलता व्यास लौंडा खाटी अपन के करता चुमा चाटी भैया तनी मेन के आवाज तनी कम करो चाटी साफ करो आवाज हां
उहे चाट गुल खिरिया। अरे छौड़ी तोर चौरे कतना बजे मार गिरी आई उहे छौड़ी उहे गांव छौड़ी पूछे कौन गांव यही बगले में एगो कौन गांव रहे एगो छपरा जिला के ब्यास ले रहे प्रोग्राम आ दू गो ब्यास ऐसन गाली गलौज कइले कि कमिटी 200 रुपया ना देलस आ उहे चाहतड़ा से ए जा पढ़ाने में जिनको जमाने लगे हैं वही आज मुझको सिखाने लगे हैं। पेड़ पर भी चार दाने लगे हैं चारों तरफ से निशाने लगे हैं जिनको सिखाया कि चलना संभल संभल के वो हवा में कबूतर उड़ाने लगे हैं। गेंडा सामी ये जो तुम खेल खेल रहे हो हम उस दिन से खेलते आ रहे हैं जिस दिन से तेरे बाप दादा सैलून में खेजाब लगाया करते थे। उहे चिलहरिया उड़त उड़त कोई रहे यही तरी भाग रहे तिरछा कोई ब्यास लोंडा खाटी अपन के करता चुमा चाटी ए भैया कौन नई माटी हो गई आ खुलल बिया नाच के नाच के पार्टी कौन नई माटी हो गई। से उड़त उड़त आई थे एगो रघुनाथपुर गांव बहने पीपर पार्टी के लगे हाँ और जान जाए जे शंभू भगवान भोलेनाथ के नाम हो उनको अर्धांगिनी खैली ते एगो झाल बजावेला पैदा हो नटा है फिर हो जाला उड़त उड़त कहाँ गई सागर पाली तो फिर जान जाए जे वो खीर खैली ते एगो ढोलक बजावेला पैदा हो कुछ लागता लोग बोले ये बबुआ पहले के व्यास के रहे दुबे नथुन बचन वीरेंद्र ए भैया जगदीश सिंह विराट बेचुमिया बोली राम हरिहर अरे गुलाब कोई तेरी सम्राट ये पहले के व्यास रहे लोग पहले के व्यास उहे कथा लोग आवे कि माने जौन कथा सुटेबल होके सब करा बुझाए हाँ भैया वाल्मीकि रामायण में ई कथा बा लेकिन अब ई कथा का जन हम नहीं पढ़ ले भाई का जन हमार ओजा तक दिमाग का जन ना पहुंचल हुई हम ई नहीं कहत की कथा गलती बा ई कथा सही बा लेकिन हमार दिमाग ओजा तक नहीं पहुंचल फिर उचिलहोर कहाँ गई उड़त उड़त सुल्तानपुर गई तब जान जाए जे उनको माई तपस्या में लीन रहली तपस्या में लीन रहली तो खैली तो एगो बिंजू बजावेला जन्म ले लिया दुबे नथुन बचन वीरेंद्र ए भैया जगजीत सिंह विराट बेचुमिया बोली राम हरिहर अरे गुलाब कोई तेरी सम्राट उनके चेला भरत घाटी गो नहीं हम जाने ले जे कौन सुई कौन रोग में लगे